पिकनिक मनावे गइलिन पुरन छपरा में हो पुरन छपरा में सखिया सोहेलियन के रहे एक सतिया लाते जुत खूब धनाइल बिया रे पूजवा फर्स्ट जनवरी के धराइल बिया रे सोनिया फर्स्ट जनवरी के धराइल बिया रे छड़ा रे कौन देखला सरे हम ना मंगरुआ पूजवा फर्स्ट जनवरी के धराइल बिया रे सोनिया फर्स्ट जनवरी के धराइल बिया रे डीजे प्रकाश बाबू पूरन छपरा चोरी पे गइली ही सबा का नजर से देखिए के पीछा ओकरा आइल भाई घर से यारवा के खातिर पगल आइल बिया रे सोनिया फर्स्ट जनवरी के धराइल बिया रे सोनिया फर्स्ट जनवरी के धराइल बिया रे लक्ष्मीया फर्स्ट जनवरी के धराइल बिया रे डीजे प्रकाश बाबू पूरन छपरा यारावा के नाम रहे 20 साल बिहारी सुकुल समारात खेला जानत रहे सारी लखींदर के साथे में धराइल बिया रे लक्ष्मीया फर्स्ट जनवरी के धराइल बिया रे छोड़ी सब नया साल में धराइल बिया रे पिकनिक मनावे गइलिन पुरन छपरा में हो पुरन छपरा में सखिया सोहेलियन के रहे एक सतिया लाते जुत खूब धनाइल बिया रे पूजवा फर्स्ट जनवरी के धराइल बिया रे सोनिया फर्स्ट जनवरी के धराइल